इंतखाब बेवमंग हमजीफ में दुआ की 4 अप्रैल 2026 व होनेर दो हिंदू और मैं आम हेने इंतखाब ते के गुतंग हम वोट लुंग कुरिया गेंदानी ए दोगे हिंदून आशाकुम फिशिगिंग हवीर हतरक गुजराती कार्य दिमाग गुजराती कमेत दिमाग नूंग गुत कशे आगुंड मिदने बागुत बदल नुकरागत गवायदु गिन्ना दें मी इंतखाब बेवमटका आगुंड हदन जे हुरिया गवायत के मिहार हदा ए गवायत मेनी दिवे सरकार गेजेट कुरेफ 31 दिसंबर दें इदारी दायरात वेस मिहार हुरी खंडाला निम्माफ मी प्रथम अगुन में अक्टूबर 16 आबादित होगे आददुस एहरी मिहारू आम कोफ अदि आम कुर्म फहुगा मी वगुति रिपोर्ट नेरे फास्को ए मिहार मुड़ी एकम ए रिपोर्ट एनी आम कुरेफ लोकल काउंसिल तक इंतखाब कुरंजे दायरा होगा अदकी 227 लोकल काउंसिल तक इंतखाब कुरंजे जुमला मेंबरुंग अदकी हसतेक ಐದ್ಯ ಆಶೆ ಅಂಗಣುಗ ತರಗ್ಯ ಮಸ್ಕೆ ಕುರ ಕಮಿಟಿ ತಕ ಕಮಿಟಿಯ ಇಂತಿಖಾಬ್ ಕುರಂಜೆ ಮೆಂಬರುಂಗ ಅದ್ದಕಿ ಅಸತೇಕ ಐದ್ಯ ಆಶೆ ಎಹಂ ವೀಮ ಮಿ ದೆ ಇಂತಿಖಾಬ ದೆ ದಾಯರಾಯ ತೇರ್ಸ್ತೇಕ ಫನ್ಸಾಸ್ ಹಾ ಮೆಂಬರುಂ ಅಗುನ್ ಮೆ ಇಂತಿಖಾಬ್ ಕುರಾನ್ ವೋಟ್ ದಿನಮುಗೆ ಹಗ್ಗು ಲಿಬಿಫ್ಮಿವನಿ ಜುಮ್ಲಾ ದೆಲಕ್ಕ ನೋದಿ ಹತರುಹಾಸ್ ನುವಸ್ತೇಕ ತಿರೀಸ್ ಹೈಪ್ ಮೀಹುನ್ನ मी इंतखाब वोटलुमुगे हग्गु लिबिगम बनी एई अंहें सादा अंहें एल्लक साड़ी 17 फसतेक 27 अंहेनुन्ना एल्लक फंसा सात 70 दिह फिरिहनु मी इंतखाब मी वोट ला लुम कुरिगे ला दें मी हग्गु लिबफा मी हुंगे रजिस्ट्री मिहार अळगुन वाणी मी मोहगे हाइबणदु शक्वा उशाला दाफ शक्वा हुशरणुगे सुंगड़ी हमवाणी अशारोण दूगे मेंदुर फहो चिनिजहार कोमे मीहकबस शक्वा हुशरणेनी माई पोर्टल मेदुरिको अरुणमें मी इंतखाबग मुड़ी राज्यग बहट्टानी मी राज्य बेरुग बहट्टा फोशीगे मी अददकी हसतेक 21 फोशी एई मी अतुलतिरेग तिंस्तेक 21 वट्टा मालेग दिरुले अतुलग रहितुना मालेग दिरुले अतुलतो रहितुना कुळुदुफुरी सिटी फोमलक सिटी तिनदु सिटी दाडु सिटी रहितु ओटन मटका माले उळमाले विदमालेग बेहट्टे फरित हिमने गोत 240 फोशी अळगुन बाहट्टान तें सिनाई मसकत तोग तिंतनेग बाहट्टान जलतो होग फस्तनेग फस फोशी बाहट्टान रिसोर्ट होग बाहट्टानी फंसास फोशी दें राज्य बेरुग मिफार आगुन वोरफेर बाहट्टं खंडाला हुरी देरशिक देगौमिक एई श्रीलंकाया मलेशिया दर्शक दें इंतखाब कुरिमत लुमा मिफार मुलिमस एदेनी हम डिजिटल को ऑनलाइन को आगुन पोर्टल मेदरिको एगुडन मिहार सागुन मिमोगे हवनदु हम फेशिगे एरी एगोत कुळवाला गागन का मिहारस तेरो कस्तेक में फनर कस्तेक में मिहारस ए कुरिमतला दुमुगे प्रोसेस फशागे होरे एनवस मुड़ी एको आगुन मुशाला ला निम्मा दिवेनी आगुन पोर्टल एगोत कुशाळं गे फुर्सत हुळवाले मिगतुम इंतखाब कुरिमत मंगे दि हुशाळं जे तारीख कुरिंग पोर्टल हुळवालुं इंतखाब आगुन में कंकुरी बेणमकी हकीकतुगा मी अने मी हुन्ना फसे है ए सेव कुरेवे गतंगिना एकी तंतन कोळकोळं बस ए फॉर्म नोनी विया पोर्टल नुगे होशोळुंगे मारो अला फॉर्म गेंदवे दें कोमे मिहक बस ए मिहक अमिल्ले हम ई पोर्टल मेदवेरिको ए मिहक अमिल्ला वेरीफाइड ईफा से मेदवेरिको गे मी आगुन में होशाळा जे मी फॉर्म होशाळमा एप्लीकेशन होशाळमा इंतखाब कुरिमतलुमा होशाळनी एगोत दें एकमको मिगोत होशाळारुगा आगुन में इदारी गोतुम इंतजाम तकन हम जैसे मटका
පෝටල් දුම්වෙස් වගොත්තකින් එව කණ්ඩ අලක් ඒ අල්ගොන් මෙන්න ජෙහේ මේ අනේ ඇප්ලිකේෂන් මේ කොෂ හැලීම අලුන් හඳාම්වනි ෆස්දුතරේ මේ ඇප්ලිකේෂන් බදාගෙත්තෝ ගබූල් කුරිතෝ එන කැන්ඩිඩේට්සි ගබූල් කුරිතෝ නුකුරේතෝ ෆස්දුතරේ අංග ජෙහෙති ඉදාරි ගොතුන් ඉන්සාම් හමජස්මට්ටක අලුන් ඒ බදා ගන්න ගඩිතකේ මේ හමජස්සාෆේ බුරි මෙදන්නේ සතාර ජනවරියෙන් ෆෙෂිගෙන් 1 ಫೆಬ್ರವರಿಗೆ ನಿಯದ ಅಲ್ಗುನೆ ಬದಾಗನ್ನಾನಿ ಹುಕುರ್ದೋಸ್ ಫಿಯವಾ ರಸ್ಮಿ ಎಹಂ ಬಂದುದೋಸ್ತಹುಗ ಹೆಂದುನ್ ಅಗ್ಗಡ್ ತಿರಿಹುಂ ಮೆಂದುರ್ಫಹು ತಿಂಗಡ್ ತಿರಿಹಶ ಅದಿ ಹುಕುರ್ದುಹುಗೆ ಮೆಂದುರ್ಫಹು ತಿಂಗಡ್ ತಿರಿಹುಂ ಫೆಷಿಗೆನ್ ಮಿ ಎದು ಮಿ ಆಯಕ ಹಮೆಯ ඒ මුද්ද ඒ පීරියඩ් එක අල්ගොනේ බදාගන්නන් ඒ පීරියඩ් එක ඒ මුද්දතු මිදන්නේ වගතුග නූනි වියකයි මේ සබ්මිට් ඒක දාතුග මේ නුකුරවේ දැන් ඉන්තිඛාබ කුරිමත්ලාෆා ෆරාත් හොගේ ගුරුවත් නගුම් අල්ගොනේ බදනි ಬಾವಾನ್ ಮೇ ಫೆಬ್ರವರಿ ಮಹಗೆ ದೇವಣ ಹಫ್ತಾತರೆ top quality high end luxury sento aguhoko me arti befuna kevait libadanawane onlen ko ballawage no beneful farata website ziyara kurambi globally redwa kollanyam itu ko hiyar kuram